I request our Principal Ma'am and Supervisor Ma'am to garland the photo of Dr. Baba Saheb Ambedkar and light the lamp. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान समेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून सदा अर्पण करत आहोत सदा अर्पण करत आहोत सदा अर्पण करत आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान समेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून Let us honor the hard work and sacrifices of the man who gave India its constitution. Let us honor Baba Saheb and wish them an Ambedkar A Jayanti. very pleasant day to everyone. Respected Principal Madam, Supervisor Madam, teachers and all are dear. I am Muskan from 8th B. And I am Inaya from 8D. So today, we all are here to pay tribute to Dr. Baba Saheb Ambedkar on his death anniversary. Dr. Baba Saheb Ambedkar was a great lawyer and one of the great political leaders. He was born on 14th
April 1891 in Madhya Pradesh and was died on 6 December 1956. तुम तलवार उठाओ हम कलम उठाते हैं। तुम तलवार उठाओ हम कलम उठाते हैं। तुम धर्म बचाओ हम राष्ट्र बचाते हैं। तुम धर्म बचाओ हम राष्ट्र बचाते हैं। So now let us call upon Gursimran Singh Gill from Standard 8A to tell us a speech in Hindi. सुप्रभात आदरणीय मुख्याध्यापिका मैडम, पर्यवेक्षिका मैडम, शिक्षक गण व मेरे प्रिय मित्रों। आज मैं गुरसिमरन सिंह गिल कक्षा 8वीं अ से आप सभी के साथ डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के ऊपर कुछ जानकारी प्रस्तुत करने जा रहा हूँ। जैसे कि आप सभी जानते हैं कि आज हम डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर को श्रद्धांजलि अर्पित करने के लिए यहाँ एकत्र हुए हैं। उनका पूरा नाम भीमराव रामजी अम्बेडकर था और 14 अप्रैल 1891 को भारत के माहो में इनका जन्म हुआ था, जो कि वर्तमान में मध्य प्रदेश राज्य का एक शहर है। यह प्रत्येक भारतीय के लिए एक बहुत ही महत्वपूर्ण दिन है। जब वे 5 साल के थे तो उन्होंने अपनी मां को खो दिया था। अपनी शिक्षा पूरी करने के लिए वह मुंबई चले गए। वहां से उन्होंने अपना बैचलर ऑफ आर्ट्स बीए की शिक्षा पूरी की और फिर अपने आगे की पढ़ाई के लिए वह अमेरिका चले गए। वहां उन्होंने मास्टरी और पीएचडी की डिग्री प्राप्त की और वर्ष 1923 में भारत लौट आए। भारत में उन्होंने बॉम्बे के उच्च न्यायालयों में अपनी वकालत शुरू की। उन्होंने सामाजिक कार्य करने के साथ साथ लोगों को शिक्षा का महत्व भी समझाया। उन्होंने जाति के विनाश पर पुस्तक भी लिखी। उन्होंने लिंग, जाति, वर्ग, लिंग के आधार पर भेदभाव के गंभीर प्रभावों पे विषय के चर्चा की। सामाजिक कार्य करने के साथ साथ उन्होंने उनकी सक्रिय भागीदारी के कारण लोगों ने उन्हें बाबा साहेब के नाम से संबोधित करना शुरू कर दिया। उन्होंने भारत के संविधान को तैयार करने में महत्वपूर्ण भूमिका निभाई, इसलिए उन्हें भारतीय संविधान का रचयिता भी कहा जाता है। डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने सामाजिक कार्य और लोगों के उत्थान के प्रति उनके इस योगदान के लिए उन्हें भारत में बहुत सम्मान के साथ याद किया जाता है। तो चलिए हम सभी इस महत्वपूर्ण दिवस को उत्साह के साथ मनाते हैं और हमारे देश के समग्र विकास के लिए किए गए सभी कार्यों को याद करते हैं। जय भीम, जय भारत। धन्यवाद। Thank you so much, Gursimran, for giving such an inspiring speech. There is nothing better than expressions in words. There is nothing better than expressions in words. So now let us call upon Varshpreet Kaur from Standard 8A to tell us more about this event in English. Morning to one and a person over here. Myself, Varshpreet Kaur Sandhu from Standard 8A, present here to speak a speech on Baba Sahib Ambedkar of Death Anniversary. On 6 December 1956, India lost a great soul and legendary person in India who passed away at his home in Delhi. He was none other than Bhimrao Ramji Ambedkar. Bhimrao Ramji Ambedkar, popularly known as Baba Sahib Ambedkar. Dr. Baba Sahib Ambedkar was born on 1891. The day in many parts of the country is celebrated as New Year. Time to time, many persons were born in India, but all were not born with a silver spoon, as many of them had to struggle in their life, owing to economic, social and other conditions. Dr. Bhimrao Ramji Ambedkar was one such person who had to fight in his life because of social stigma, not economics, to his knowledge, wisdom and humanitarian feelings. He had proved by caste that one can be great and one cannot be great only by deeds. He was jurist, economist, politician, social reformers, prolific writer and sociologist. As an Ezekiel, he could reach to Zil. As he was the architect of our constitution, which we all are proud, as almost same time Pakistan were created. But within 25 years, East Pakistan became Bangladesh and several times army rule were observed in Pakistan. Dr. Ambedkar had doctorates in London School of Economics and
Columbia University had a great scholar in science, economic, and politician. Dr. Ambedkar had a great supporter in equality, and that's why he was actively involved in fighting against social discrimination, rights of human entities. Dr. Babasaheb Ambedkar passed also in 6 December 1956, leaving behind his second wife, Dr. Shraddha Kabir Brahmin. Indians can never forget these great legends. Thank you so much, Varshpreet, for sharing such useful information. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला. नमन त्या ज्ञान देवताला, नमन आशा आपल्या बाबासाहेबांना. नमन त्या ज्ञान देवताला, नमन आशा आपल्या बाबासाहेबांना. So now let us call upon Shrishti More from Standard 8A to give us more information about this event in Marathi. मुख्याध्यापिका मॅडम, पर्यवेक्षिका मॅडम, शिक्षक वर्ग व माझे प्रिय मित्रमैत्रिणी, आज मी सृष्टी सुनील मोरे इयत्ता 8वी अ मधून तुमच्या समोर डॉक्टर बाबासाहेबांच्या 65व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बोलणार आहे. क्रांतीसूर्य, आधुनिक भारताचे निर्माते, समस्त बहुजनांचे उद्धार करते, सिम्बॉल ऑफ नॉलेज, महामानव, विश्वरत्न, भारतीय घटनाचे शिल्पकार, बोधिसत्व, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. मी या व्हिडिओच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. मी आईला सहजच विचारले, आई 6 डिसेंबरला बाबासाहेबांना अभिवादन करायला समस्त भारत देशातील इतके लोक का येतात ग? त्यावेळी आईने सांगितले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण आयुष्य शोषित, पीडित, समस्त बहुजनांसाठी व देशाच्या हितासाठी अर्पण केले. बाबासाहेबांनी सर्व भारतीयांना मतदानाच्या माध्यमातून समानतेचा हक्क मिळवून दिला. देशाला भारत असे नाव दिले. समस्त बहुजनांना हक्क, अधिकार, आरक्षण मिळवून दिले. आपल्या महिलांसाठी समानतेची वागणूक मिळावी म्हणून 50% आरक्षण मिळवून दिले. देशाला भारतीय संविधान दिले. त्यांनी लिहिलेला पुस्तक प्रॉब्लेम ऑफ रुपी या माध्यमातून RBI बँकची स्थापना झाली. म्हणून बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज संबोधन केले जाते. बाबासाहेब होते म्हणून आज समस्त बहुजनांची लेकरं शिक्षित, सक्षम आणि प्रगतिशील आहेत. त्यांनी केलेला एवढा कष्ट स्वाभिमानाने मिरवत आहे. अशी महामानवाची महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण म्हणजेच निधन झाले होते. त्याच्या दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बोधी पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. सर्व जगाला दुःख झाले होते. सर्वात मोठी बातमी म्हणजेच बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. हे सर्व ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि मी बाबासाहेबांच्या फोटो पुढे जाऊन हात जोडले, त्यांना विनम्र अभिवादन केले. बाबासाहेब होते म्हणून आज आम्ही आहोत. जय भीम, जय भारत. Thank you so much, Shrishti More, for explaining such in a fantastic way. वाणी ही महानता का परिचय देती है. जो व्यक्ति जितना ही महान होता है, उसकी वाणी भी उतनी ही शिष्ट, शालीन और सत्य तथा मधुरता से भरपूर होती है. so now let us call upon Vaishnavi Singh from Standard 8A to tell us a poetry in Hindi. आप सभी को मेरी ओर से प्यार भरी सुप्रभात. आज मैं वैष्णवी सिंह कक्षा 8वीं अ से आपको डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के ऊपर एक कविता सुनाने जा रही हूँ. नाम है उनका डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर. जीवन भर लोगों की सहायता के लिए रहे तत्पर. अनेकों कष्टों को सहकर पाए शिक्षा का अधिकार. जाति प्रथा और छुआछूत पर किया वार. संविधान बनाकर दिया दबे कुचलों को अधिकार.
ऐसे थे हमारे बाबा साहेब अम्बेडकर। मध्य प्रदेश के मुंह में लिया जन्म, मानवता को मान लिया अपना कर्म। रास्ते में आई तमाम विपत्तियां, लेकिन हर चुनौतियों का किया डटकर सामना। देश हित में किए कई महान कार्य, लोगों के अधिकारों हेतु किया संविधान निर्माण। दबे कुचलों और शोषितों को राह दिखाया, आत्मसम्मान और आज़ादी का महत्व बतलाया। इसीलिए तो ऐसे थे हमारे बाबा साहेब अम्बेडकर, जिन्होंने किया हर विपत्ति का सामना डटकर। धन्यवाद। Thank you so much, Vaishnavi, for explaining about Dr. Baba Sahib Ambedkar in such a short and sweet way. At last, we would like to thank everyone for giving their precious time and for watching this video. We would also like to thank all the students for participating. Also, we would like to thank our in-charge teacher, Mr. Manoj Gupta, for giving us guidance and making this program a grand success. Thank you. Thank you.